दादा रे जा, माँ कसम, 15 दिन हो गए नइ नहाए हँव। ए घामो साले ढंग से नइ उवत हे। ए दई, ए बाई के देखे पोटा काँपत हे। नहा, नहा, ओड़कन पानी के गरम कर दे ओ। कहाँ के गैस सिरा जाय, फलाना हो है, लकड़ी सिरा जाय। अरे दादा रे ठंडा। चंदा भाटा, काम में नइ जाए का? काम में जाए, काम हो बेटा, चल नहा। अरे नहा, नहा, काम में जाबो। काम में जाना हे? हाँ, काम में जाना हे। ले त मैं नहा के आत हँव ना। हाँ, हाँ, जल्दी नहा, काम में, रस्ता में अगोरत हँव। त ओही लंग रद्दा में रहिबे। हाँ, रद्दा में मैं नहा के आत हँव। हाँ। ले, ले, चल, निकल, निकल। हाँ, हाँ, रद्दा में रहिबे, हाँ, जा। हाँ, ओ, तो करे ठंडा। अब गोरसियो फूट गए हे। जान जी नहाबे, काम म जाबे। हैं? बइठे ना तो, तैं नहा डरे का ओ? त अइसने पड़े रही तोरे का। अरे 9 तो बजे हे, नहाहूँ ना। त पहिली कतका नइ जात रहे, काम म 8:30 बजे निकल जात रहे, 9 बज गे हे। अब ना जाड़ के दिन हे, त काम ह थोड़ा ना 10 बजे लगथे, त थोड़ा कभी 9 तो बजे हे। अब फिर 15 दिन हो गे तो नइ नहात। लेकिन थोड़ा पानी गरम कर देना। काबर गैस नइ सिराही? लकड़ी बार दे, थोड़ा सा पानी गरम कर दे। नइ बारे लकड़ी हा। थोड़ा गिल्ला हो गे, ओ दिन पानी गिरिस ना अत्ती, त गिल्ला हो गे हे। ले मैं नहात हों, तैं जा, ठीक हे? अउ का सब्जी बनाए हे? भाटा आलू। त ठीक हे, भाटा आलू बनाए हे ना? हाँ। त ओही चूल्हे तीर निकालबे भात का। हाँ, हाँ। अउ नहा के आत हँव, त ओही चूल्हे तीर बइठ के खाहूँ, ठीक हे? हाँ, ले जा, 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 जा। अरे दादा, मुंह कान का धो लेना चाहिए, गोड़ हाथ का। ये डौकी थोड़ा है, नहाए हँव, कहि दे हँव। ए दादा रे ठंडा, अरे घुचा ना रे कुकरी हो। ये देखा थोड़े, कसम। ए दादा। पानी दादा। अरे ठंडा। गोड़ हाथ तो धो लेथँव। ये जानही थोड़े। नहा डरे कहीं। ए दादा रे ठंडा। नहा रहे जी? अरे नहा डरे। सही नहा डरे यार? हाँ, पूरा नहा डरे। ए, 15 दिन ले नइ नहा रहे जी। हाँ। पीछू चुंडी कइसे दिखथे जी? अरे नहाए हँव रे, पगड़ी देखे, कच्चा हे। ले तो मोर कसम खा। ए, नइ खाँव दादा, मर मुरान जाबे। मतलब तैं नइ नहाए हस? अरे नहाए हँव पगली, ए देख गोड़ ले देख। तैं मोर कसम खा ले दे। ए, ओदे पीठ देख तो मारी कइसे दिखत हे। अरे, पोंछे हँव, पोंछे। ले तब ले। पोंछबे तो धुर्रा धुर्रा दिखी। नहाए हँव पगली देखे रे, छू। त चुंदी पासा गिल्ला हवय ना, चुंदी ल गिल्ला कर ले हबे त। अरे नइ करे हँव दादा, तैं माता मोर विश्वास कर। ले आगी जन खाना निकालबे। सुन ना, आज काम म झन जातेंव का? नहीं जाबे। प्लीज। गैस सिराने वाला हे ना। एक दिन। नहीं जाबे। अति ठंडा जाना हे वो। ना, इधर करे स्वेटर पहिन लेबे, ग्लव्स पहिन लेबे, मोजा पहिन लेबे, त नइ लगे। ले चल, चल, टोपा टोपा पहिन ले। बाँचे दादा, नइ जानिस, खाए ल नइ देतिस, अगर नइ नहाए हे कहिथे त, नइ नहाए हे कहिथे, खाए ल नइ देतिस। ए हे मामा, गोरा था का? हाँ, गोरा था गा। चलिन काम म। हाँ, हाँ, त कइसे आज वो डालेगा? ठंडा लगत का गा? अरे, भयानक ठंडा हे। ए, आज नहाए नहीं होगा? हैं? नहाए नहीं? नहाए हँव ना, नहाए हँव। नहाए हँव? तैं आए कइसे वो डाल के मुड़ कान ला बांध दे गा? जाड़, अति जाड़ हे दादा रे, जाड़, नहीं जाड़, कोनो साल नहीं होए रे। हाँ, त बाद में जाबो कहीं का गोरा तो बैठे हँव। ले चल ना, त सुन ना। हाँ, हाँ, हाँ। जाड़ वाड़ भगाए के कुछ दवाई तो बता। एको पौवा मार लेना, बढ़िया। हाँ, ठीक हे। अइसे का? हाँ, और गंदा का जाही? ये तो आज संझा मार के आहूँ। हाँ। अउ जाड़ भाग जाही ना? जाड़ भाग जाही, भाग ले जाही। चल तो हाँ, चल, चल, काम कर। चल, चल, चल। हो जाता तो काम करे सकत हँव कि नहीं? चल, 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 चल। अरे यार, अब संझा हो जाथे। अरे जाड़े हे नहीं छोड़ा। कइसे एकदम भगवान, भगवान बतावत हे? हैं? कुछ कहेच का? हाँ। का जाती? कइसे एकदम भगाइन भगाइन आवत हे? अरे, बोकरा चरा के आथे, तो तू राउत मन हे। हाँ, का साग बनावत हे? ज्यादा चाहिए अभी। अरे ना, अरे पगली, तैं नइ जाना। ले काम कर, मैं हे ना, घर अंदर हँव, ले सेमी के बना। एकरे अच्छा बरसात हे, कल तो देखहूँ मैं ह, नहाही तेतका टाइम के नहाथे धन नहीं। अइसने पानी डार के आ जाथे, जइसे लगत हे। ये 15 दिन ले नहीं नहाए, ते नहाऊ आ जा नहाए। होच नहीं लगे। पता नहीं कोन कोढ़िया सात डउका पा गे हंव। नहाबे नहीं करे भाई, 4-4 महीना ले, ठंडी के चारों महीना नहीं नहात होही, अइसे लगथे। गर्मी में तो महीना दिन में नहाथे, त ठंडी में तो 4-4 महीना नहीं नहाए। छी, कइसे इतने रह जाथे, छी, समझ नहीं आए। चल दादा, आज के गिरहा का टोरा। बाई जी तो घर में हे, आज के कहीं नेंग होना चाहिए। पूरा कुकरी वो जा रही था नहाए के बेरा नहीं है। हे डब्बा। आ, तकरे ठंडा नहात हे कहीं। कइसे जी? अइसने नहाथे? हैं? अरे नहात हँव, अभी तो गोड़ धोवत रहेंव कहीं। त अइसने पानी ल एती डालबे, ओती डालबे? नहीं, गोड़ धोवत रहेंव। नहीं त गोड़ अइसने धोथे, एती बर डालथे, एती त नीचे में डालथे। नहात तो रहेंव। हाँ, भारी, आज तो मैं ह नहाहूँ। मैं नहा लूँ, मैं अपन हाथ में नहा लूँ। चली भारी, का ठंडी हे। मर जाहूँ, मर जाहूँ, मर जाहूँ, मर जाहूँ। भारी, भारी चिक चिक के बाद चल देत रहे हस ना। आज पता चली, चली। नहीं बाँचे हो, नहीं बाँचे हो। मर जाहूँ। आज दिखे नहाए कर। चल एती आ। हाँ दाई, हाँ दाई, हाँ दादा, ये डौकी चक्कर में प्राण उखड़ जाही लगत हे। अरे बता ना ममा, कुछ तो बता। ये जाड़े हे। तोला कहेंव गा, महुआ पी कहिके गा, महुआ देख हम पीथन। दू पइत, तीन पइत, एक दिन हमला जाड़े नहीं लगे। अइसे का? त महुआ के पी, त जाड़ भागही। अइसे का? हाँ, त मैं आज महुए के पीहूँ त मोर डौकी खुश हो जाही, काहे मोर जाड़ नहीं लगही। हाँ। एक दिन में दू पइत नहाहूँ, हाँ। त आज मैं पी के आत हूँ त। हाँ, हाँ। जा बाबू, जा तैं, हाँ, आज पीबे करबे, मारो खाबे, त मैं खुदे 2-3 दिन नहीं नहाहूँ, त तैं कस के आवाज कुचरान खाबे। पूरा गर्मी भाग गे, शरीर के पूरा बकायदा गर्मी। आज पानी गिरत हे कि ठंडा लगत हे कि बारिश होने वाला है, कोई ठिकाना नहीं है। पूरा ना मजा आ गे, कहाँ के ठंडा अउ कहाँ के का। अब घर जाना चाहिए, डौकी आज खुश हो जाए। काहे के मोला जाड़ नहीं लगे हे। बाप पुरखा में पहली बार मोर जाड़ भागे हे। आज मोर डौकी खुश हो जाए, चल चलना चाहिए। मेरी जान कहाँ हो तुम? डौकी खुश, क्योंकि डौका को आज पहली बार बाप पुरखा में जाड़ नहीं लग रहा है। तो चलना चाहिए। मेरी जान हथेली पे रख के आजा रे मेरी जानू, मेरी जान कहाँ है तू? ए डौकी जी, बाहर निकल। ना कइसे करथस जी? आए। ए हमर डौकी, ए हमर डौकी, मेरी जान। अरे, त कइसे कहे जी, दू झन हे कहिके? अइसे मोर आँखी में दू ठी दिखत हे, परंतु आज मोर जाड़ भाग गे। पी के आस का? नहीं पिए हँव, अउ पिए कस लगत हँव का? अरे तो ठंडी भागे का देता। पूरा जाड़ भाग गे। कइसे जाड़ भाग गे? आज मैं नहाहूँ, आज मैं नहाहूँ। त पी पा का आस? फेर मोर डौकी, ए हरे, ए हरे, कइसे मोर दू ठी दिखत हे वो? पूरा दू ठी दिखत हे। पूरा बस्तावत जाने। का हे? नहीं दारू, बस। दारू आवत हे। आज नहाए हँव। दारू? दारू मैं पीता हूँ तो नहीं। प्लीज, दिखा, हाथ को इधर दिखा। कथी, कथी काम कइथस जी? ये हरे हाथ का। अरे! मेरी जान कहाँ है? आज के बाद तेरे डौका को दवाई मिल गया है, ठंडी नहीं लगेगा। समझी? समझे कि नहीं रे ढोंढोल? ज्यादा बात नहीं कर। मैं ज्यादा पी के आ गे हन, तो मुंह खुला तो नहीं खुला इसने। जबान नीचे रख, नीचे। मैं जबान नीचे करा, धनता रखबे। डौकी जी, एती बर एती, ओती बर नहीं हे। नहीं, नहीं, का हो गया? नहीं, नहीं, उठ, उठ। तोला कोन कहिसे पिए ल, ठंडा भागथे कहिके? ममा हा कहिसे ना, तो पी पारे हंव थोड़ा सा। तोर ममा ल तो बाद में बताहूँ, तोला पहिली बताहूँ। चल नहाबे। अब तो ना गरम पानी में नहीं, अब तो ना ठंडा पानी में तको नहीं, बर्फ पानी में नहाहूँ। चल। नहीं, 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 मैं आज के बाद नहीं पियंव, आज के बाद नहीं पियंव, मैं ना आज के बाद पियंव ना, मैं आज के बाद नहांव। नहास नहीं? नहीं, ना नहांव, पियंव नहीं। ले, भइगे, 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 भइगे।